माळ सरे, कोई टोटो धरणी रो आयो जको जाय फंद में पड़े। अरे करमां री रेखा टाळी नी टळे, आपरा लिखियोड़ा कागद ऊंधा वे, झूठा कुण करे? अरे। कृष्ण भगवान रा काके रा बेटा भाई आ ऊदो जी। अरे, अरे। हाँ, ऊदो जी, ऊदा भाई करमां री गत न्यारी। उद्धव जी, उद्धव जी, हाँ। जणा कह्यो, बीजी कड़ी में कह्यो, मात पिता री कावड़ लेने सरवण नीर भरे। अरे। सरवण कावड़ियो इतो सपुत्र होयो, अर बिणी ओड़दंगा ही नारी जकी बड़ी कपूत ही। 12 बरस रो सरवण हुओ ने पोथी पोंदड़ा ले भणवा ने बुओ ने भणतो भणतो चार बेद भणियो ने परणियो, सुखले नी नार, खाओ पियो आनंद करो ने मेरे मात पिता री सेवा करो। अरे! सरवण री लुगाई के के, औंधे औंधड़ी ने कुए राळो, माथे मोटी हिला बाळो, सुण मारा सरवण धणी ने हाल पीवर में गाभ्यां घणी ने होरो राखूं खोम धणी ने आगे सरवण पीछे नार। अरे! गयो सरवण सासुरे दरबार, ओटे जाइन पासो बळियो, ऊबो रे जमाई दीकरा, मारे बेटी रा गुण ओगण केतो जा। अरे! कई खावे नी, कई पिए नी, माँ बापों ने कुए राळे, एड़ी डाकण नो तो मुंडो परो बाळे। अरे! सरवण कियो, किसने खाती रे दरबार, किसना किसना कावड़ घड़ी, घड़ी तो ऐसी घड़ी, घड़ते घड़ते हीरों जड़ी सरवण ने कोंधे धरी। अरे! हाजी राखे सांवरियो निर्मल काया, 68 तीरथ सरवण पगे हालने नाया, औंधी मांयने औंधो बाप, रनो बनो में पाणी काय, सरवण बेटा थोड़ो पाणी पाव। अरे! रनो डोकरी माँ कहे, रनो बनो में भीम तळाव, ज्योंरो रुखवाळो रे बीरो मारो दशरथ राव। झारी लेयो सरवण बुओ न पहलो पग पावड़िए दीनो, डावी भैरनी झर झर कीनो, बोली सरवण नी माँ, सुण सरवण ना बाप, सुगन पलाऊ घणा पावे, ओ हुगनो सरवण झारी भरन पासो नी आवे। अरे! डोकरे कह्यो, कल ही है के ना नी आवे। ए होई के? सरवण जाय झिकोळियो नीर, राजा दशरथ बायो तीर, पड़ते सरवण भगवंत भयो, तो दौड़ दशरथ राजा कने आयो। अरे! हाँ, जणा आवता रा पग बाजिया ने कह्यो कि थूं कहीं नी आवे, कोई बे बाजे। अरे, अरे। बोली सरवण नी माँ, सुण सरवण ना बाप, पग पूत परायो रा बाजे, बो हुगनो सरवण ओपो नी लादे। अरे। औंधा औंधली पाणी पियो, थारो सरवण सरगे गियो। अरे। जणा बो कह्यो, मैं सरवण नी यादगिरी में तड़सन मरो। वाह। थारे राम लक्ष्मण भरत और शत्रुघ्न भगवान घरे अवतार राज, थारो अंतकाल में हूनो हा निकळे। अबे। श्राप दे दियो। है, है। तो राम लक्ष्मण सीता तो वनवास में आ। अरे। और भरत और शत्रुघ्न मोमाळ में आ। है, है। दशरथ जी अंतकाल माथे पाणी ढोलणी हुई, कोणी को दियो लेख वे। अरे। मात पिता री कावड़ लेने सरवण नीर भरे। अरे। मों में दशरथ रो तीर लागो, बठे बहन बहनोई तड़सन मरे। मरे। कर्मों री रेखा टाळी नी टळे, लिखियोड़ा अक्षर हासा बे, झूठा कुण करे? अरे। सीता रो हरणो, पिता रो मरणो। दो दो बात। एन वन वन राम फरे। वाह, वाह। राजा रावण नी मौत आई जो पाणी माथे पत्थर तिरे। तिरे। अरे कर्मों री रेखा टाळी नी टळे, आपरा लिखियोड़ा अक्षर बे, झूठा कुण करे? करे। पछे कह्यो, नव नव गिरह ढोलिए रे पाए। ओहो। रावण केम मरे? अरे। राजा रावण नी मोळी आई जो जाय राम हूँ अड़े। अरे। अरे कर्मों री रेखा टाळी नी टळे, आपरा लिखियोड़ा अक्षर हाचा बे, झूठा कुण करे? लख घोड़ा लाख पालकी न ऊपर संवर ढोळे। अरे। हरचंद राजा राणी तारा दे एक दिन नीस घर नीर भरे। भरे। कर्मों री रेखा टाळी नी टळे, लिखियोड़ा अक्षर हाचा बे, झूठा कुण करे? अरे। राजा थाका पंडित थाका। है, है। लिख लिख अंट धरे। धरे। राजा तो रामचंद्र जी, गुरु एक दो कड़ी री हो बाप जी। राजा तो रामचंद्र जी भगवान ही बयान अयोध्या राजा। अरे। अर पंडित कुण है? होदड़ जोशी आड़े किराड़ू माथे बाड़मेर कने। हाँ, हाँ। बोने के हात भव रो ठा पड़तो। अरे। अर कसब रो राजा जेहो भारवाणी जो देवी रो मंदिर ठावे, कड़ी होणो आवे, रात रो धुड़ जिए। है, है। 12 साल खपियो, मंदिर पूरो नी होयो। अरे, अरे। जना कोई मारवाड़ रो मिनख गयो न कहे के होदड़ जोशी है जके ने हात भव रो ठा। है, है। तो राजा कहे लाओ बेने। अरे। लावणे गया तो गुरु रे ठा पड़े, घरे ब्राह्मणी जकी हाथ जूत बा न बा रोटी खावे। अरे। नेम। है, है। मालाराम, हाथ जूत बा। अरे। एन रोटी खावे न लेने आया। है, है। जना बेन कह्यो ब्राह्मणी, हूँ 7 दिन भूखी रहूं को, तो के हाथों हाथों गुण पचावे, बाय दे पहला। है, है, है। बे लेने आया जको कह रो, ओमने के धोळो दिन करी, महाराज रे लुगाई जूत बावे। है, है। लेन गया पाछो पूछ्यो राजा कीकर, कह्यो राजा, ओमनो कोम हरनो कोम दोरो। अरे। और तो माथो कर दियो, फापरियो जो गुण पचा पड़िया हाथ नोरा पहला बाय दिया। गुण पचा जूत बाय दिया, हाथों हाथों गुण पचा। ना धीमो काई कोनो थोड़ो। जना के कह्यो? हमें बठे लेन गया महाराज ने, पूछ्यो, गुरु थारे ही कांई घर में दुख है? भोमेंद्र तो आप के के बड़ देवी रो बाप देख्यो ने के बुध काळ नीर में जो काळ वे जणे नाग री भोई। महाराज जाणकार, फण में कीड़ी ठोरी, वो खत्म हो गयो। आपरे के दुख है? तू उनकी देख्यो, राजा ने कह्यो, म्हारे बा ब्राह्मणी दूध पावे बिनो को, बा तो पूरबले वो हांडी, वो कागलो ने खून रो बदलो मांगे। तो थे उतार ही नी सकिया के मने तो बेळा ही नी आवे। राजा चार लाडू ठा, मो खून रा सोंटा नोख प्रसादी धके मेली। दो टोणा में जीम रीन बिनो बदलो उतरियो, तो बिने तो कोरी टेंशन वे, वहां पे तो डूब गया। लेने दो जणा